मोती कौन कहू खाइबू ना। हाय एवरीवन मु पायल मोर आउ गोटे ब्लॉग को अपन समस्त को स्वागत। आज मोती माँ आ मोती आसिकी बाउंश बारी रे बंधा होती एपटे पवन भी जोरसोर बहुची आ ठंडा पवन ये बंधा होती कहीं सेपटे जो बंधा होते से बहुत जोर से खरा होता आ खरारे देह कौन हो जाता बोली बापा आणिक आम बाउंश बाड़ी ये बांधी सफा करी मोती माँ बंधा ये मोती बंधा होती आ मोती तार छण न खाई कुटा न खाई ये बाउंश बुदारे कौन सब उंडालुची। मोती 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 एबे आग अपेक्षा बहुत बड़ हो गलानी आ जहाँ भी माने जी किछि भी खाऊ से सब बेले खाइबा आड़ को अनेक ही बोबौची सब बेले ता पाखु अवेलेबल खाइबा दरकार। मोती कौन कहू खाइबू ना कौन सुंदरिया फलटा देखुचंदी एटा होची लाउ जनकर सेपट बारी रे लगा हेची लाउ किंतु आम बाड़ी रे आसिकी तांकर सब लटा पड़ी आम आजबेस्ट ऊपर बहुत सारा लाउ लेकी से खाई सारे आउरी अवशिष्ट सेपट ऊपर अच्छी देखा जाउनी एबे एठी छोटिया गोटे आ गोटे धरिची छोट छोट एमती बहुत धरिची एई सेठी भी छोट छोट लाउ सब धरिची आ ये बड़ हो गले जाई क्या खाइबे लाउ टेस्ट बढ़िया लगे मते तो खाइबा को भल लगे आपन खाइबा को भल लगे कि नहीं कमेंट रे कहिबे। तापर मु आबाद जोर सुगिला बाहर को पळे आसली देखली गाँव रे जो अष्टपहर चलता आज नगर कीर्तन बुली आछंदी। होली बोली देले होली बोली देले